मोर दीदी। मैं हा काम करत हंव, आज दाल भुंजई चलत हे संगवारी हो हमर मन के। ये संगवारी हो, दाल लइसे आपके भैया आज सुबह कन गइसे त अभी तो संगवारी हो शाम के बज गे 5, तो मैं हा 4:30 बजे भुंजत संगवारी हो। अउ अभी मैं भी आप मन से शेयर करत हंव। ये दे हमर राहेर के दाल संगवारी हो, खरी दाल ना, एक बार मैं भुंजे ना तो मोर से जर गे संगवारी हो, मोला ना भुंजे का कब नहीं आवे, तो ओखर वैसे ना मैं दाल बना के ना एला मैं हा भूंजत हंव। तो संगवारी हो, मोर दाल हे दी भुंजा गे। तो अभी बनाए बर मैं हा दाल ला ना संगवारी हो, अभी एला निमेरे लगही, निमराए नहीं हे। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, फिलहाल अभी के लिए मैं हे दी तैयारी करत हंव, दाल भुंजा गे हे, दाल ह मस्त। खरी भूंजथन ना संगवारी हो, बिगड़ गइस ना, त मोर दीदी ना मोर बिगड़ चिल्लाही संगवारी हो। ओखर वजह से ना, अगर मैं ना दरे के बाद ही मैं हा दाल ला या करे हंव। अउ अभी शाम कन मोर संगवारी हो, शाम कन बनाए बर ना एक भी दाल नहीं संगवारी हो, अउ मैं मंझनिया कन ना सूत गे रही, तो ये काम ला ना नहीं करे हंव। त दीदी हमर घर जाए संगवारी हो खेत तिवरा लुए ला, काबर अभी तिवरा ह ना हल्का डोहर असन हिसी गे हे। तो संगवारी हो गए हे ना, तो ओखर आवत ले मैं भूंज के कंप्लीट करके मढ़ाए संगवारी हो। अउ ये दाल ला जल्दी मैं बनाहा अभी। तो संगवारी हो, ज्यादा ला बाद में सुबह का निमेरहूँ, फिलहाल अभी मैं ना इतनी निमेरहा दीदी। तो चलथन संगवारी हो, एला हमन निमेरथन। तो संगवारी हो, हमर मन के दाल निमरे चालू हे। ए दे कंप्लीट कर डरे मैं हा दाल ला निमेर डरे। अउ देखा संगवारी, हमर घर के हमर लइका मन ला, ए दे हमर चिया मन ला संगवारी हो, मैं निमेरे ना, देखा जो दाई को गिरे, ओखर खात हे दे कुकरी। तो चलथन संगवारी हो, दाल हमर खाथन, टाइम हो गे हे। एहू पकड़ लेथन, फिर एहू मिल जाके। संगवारी हो, ते मैं डब्बा में भरहूँ पाछू। तो पहली एक तरफ में मोर कुकर, तो संगवारी हो, अउ एमा लाही नंदिया के पानी। तो संगवारी हो, हमन नंदिया के पानी मा दाल ला मढ़ाथन, अउ सुबह कन के लाही संगवारी हो, आपके भैया आए रे, तो रख दे ही मैंने ढक के। तो एमा मढ़ाथन, अउ हमारा तो संगवारी हो लोटा, ये तरफ लोटा, ये लोटा में ना मैं नाप के बनाथंव दाल, पानी ला लेथंव नाप के। तो संगवारी हो, डाल देन पानी एमा। तो संगवारी हो, एहा हमर दाल उइरे के गिलास। तो संगवारी हो, एदे उइर देन गिलास म दाल, अउ एला मंगा लेथन। संगवारी हो, रख देथन एला। संगवारी बने रहो अब ब्लॉग म कंटिन्यू। तो संगवारी हो, ओ दिखत नहीं, ओ पपीता ला हमन अभी टोर के लाए हन, अउ हमर दीदी ला हमर दीदी ह एदे काटे बर, तो एदे काटत हे, अउ एदे एक झन खबरा खात हे। संगवारी हो, कइसे खाथे, छोलन नहीं दे संगवारी हो, त ओ तरफ ओ खात ओकर खवई चलत हे, अउ ये तरफ हमर दीदी के पौलई चलत हे। ए दी, तो संगवारी हो, ए हमर घर के पपीता। तो संगवारी हो, ए दी, अइसे दिखा संगवारी हो, तो कमेंट करके बताहा जरूर, भुलाहा झन भाई, हमर घर के पपीता ल देखे दी। अभी छोलाए नहीं है, इतना पे दी। नहीं छोलन रे, अइसने गुदा गुदा हाँ? खाबो। नहीं छोला? छोलत नहीं बनाए, कुदुर कुदुर होवत। हाँ, तो संगवारी हो, अंदर है ना, ज्यादा गलगला गे, ओकर वजह से ना छोलत नहीं बनत हे। अब आयुष आके दे बैठ गे हे। तब झन छोलत बनत हे, दे, अइसने खाबो। घुच ना बेटा, घुच ना, उधर ना गा। चल, तहूँ खाए, तहूँ खा। तो संगवारी हो, चलथन। चल खाओ। कौन है मोरे? तो संगवारी हो, देख, हिस्सा करके रखे हे दे। सब झन बर हमन पूरा, मतलब, फैमिली बर हे दे। कुटी कुटा। तो एक ठो ला निकाल के मोला दे बीजा ला, मैं खा के टेस्ट करके बतात हँव संगवारी मन ला कि कैसे मीठ हे तेल नहीं। वो दोला खाना था, निकले तेला। हाँ, तो चलथन संगवारी हो, पपीता के स्वाद लेथन। एक नंबर मीठे संगवारी हो, काबर ना अच्छा देखा ना पाग म मतलब टोरे हे। तो संगवारी हो, ज्यादा ना तर पानी नहीं होवे, पानी की सुविधा रहिथे ना तो पचा रहे संगवारी हो, तो मीठा नहीं कहे। तो संगवारी हो, पानी के ना ओमा हमन डालथन तब जाथे पानी, एक्स्ट्रा पानी जाए संगवारी हो, काबर ना ओमेर बोर उरती जाथे नहीं, तो बोर उरती के पानी के ना पपीता ना स्वाद नहीं रहे संगवारी हो, काबर ओमा ना पानी मात्रा ज्यादा रहिथे, ज्यादा पानी ज्यादा पचाए ना, पचर्रा बोलथे ओला हमन कहिथन अपन कोती, तुमन का कहिथा तेला पता नहीं, नहीं। तो चलथन संगवारी हो, मैं खा डरे। तो एक ठो अपन तोर भैया मन बर, आपके भैया मन बर लेगथन संगवारी हो, एदे ओखर बर धर लेथन, एक ठो मोर बर, अउ चंचल बर तक धर लेथन, काबर चंचल भी अपन पापा के साथ में रहिथे संगवारी हो ज्यादातर। और है चंचल की दीदी। हाँ, चल। ओखर भैया लेगा संगवारी हो, ओ तरफ, ए तरफ ले मैं चलथन घर कोती। तो संगवारी हो, ए दे, एक ठो मोर, एक ठो के भैया के, ए दे, दो ठो पकई। तो चलथन ए दे। हाँ, तो संगवारी हो, ए दे, मैं आ गे घर तरफ। अउ आपके भैया ह का बुता करत संगवारी हो? पपीता भी हवय। हाँ। तेरे चंचल बैठे हे पपीता खाए बर। ए दे। हमर ए दे गांव गंवई के ए दे बटका। हाँ, संगवारी हो, देखा, एकर बटका निसई चालू हे संगवारी हो। बटका, बटका, बटका निसोथन संगवारी हो, बटका रहा दे। अउ एहा तोर पपीता ए। ये तो मोर पपीता संगवारी हो, पपीता खाना काला काला पसंद है, कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। ये मस्त है ना? है ना? वो दे नीचे ला के तोर बेटी। अरे मोर बेटी के, एगो मोर बेटी के, एगो। चला खा पपीता। अब बटका निसई चालू करे संगवारी हो रे। निसई संगवारी चालू है। ये रे हमर काय संगवारी खेत के बटका। अभी ना तिवरा ओन्हारी है ना? लुआई चला हो गई। त गाय गरुवा मन का हाँ, फोकला खा रहे हैं। खाव खाव करत हवय, ढिल्ला हे त कतेक ला राखबो? एकर सेती का हे, ज्यादा कच्चा हे ना, तेला साग तरकारी के तरन तानी हो जी के उखान के ला लेथन, अउ घर मिस के अपन साग बनाथन, अउ पक्का पक्का ला दार खाबो कहिके ओला दौरी म मिस मास के धरबो संगवारी हो कोठी म, है ना? त ब्लॉग में बने रहो संगवारी हो, हैं? तो संगवारी हो, मैं पपीता खा लेना, महू निसा संगवारी हो, काबर ना, वो थोर बहुत निसी, खवई ज्यादा करथे, ज्यादा निसा ही संगवारी हो, तो कंटिन्यू बने रहिहा ब्लॉग में। ये दे, देख चंचल हे। हाँ। अउ ए मोर बेटी हे भाई। ए मस्त ओकर लाडली बेटी बताए नहीं संगवारी हो कि चंचल अपन पापा के साथ में की, है ना, चंचल अपन पापा के साथ में बैठे हे। ओला अभी भी ठंडा लगा संगवारी हो, देख ठंडा, हमन ला गरमा थे, अउ वो स्वेटर लगा ले हे, चल ला खुला रख दे, काबर हवा जाइसे, चल ला बोलथन संगवारी हो लगा ले कि, तो का कहिथे, अरे चल लगा मत दंदक जहाँ ज्यादा, तो ओकर वैसना हवा जान दे कि संगवारी हो रखे थे खुला। तो संगवारी हो, मैं गे रहे हूँ नवदा रामायण सुने ला पथरिया, पथरिया के चोरभट्टी पार मोहल्ला में होथे नवदा रामायण संगवारी हो, भव्य नवदा रामायण, भगवान श्री राम के चरित्र की कथा वहाँ होत रहिस हे। मैं गे रहे हूँ मार्केट पथरिया, तो वहाँ का होइस, है ना, पथरिया बाजार के नाम से जाने जाथे संगवारी, बड़े बाजार लगथे वहाँ बृहस्पतिवार के पथरिया बाजार, तो वहाँ नवदा रामायण चलत रहिस हावय, ओला श्रवण करे हूँ। क्लिप तो मैं जोड़ रहा हूँ, थोड़ा सा क्लिप ले आए हूँ संगवारी हो, मैं अपने वीडियो में, आप आनंद ले सकत हो। नवदा रामायण के भगवान श्री राम जी की कथा चलत रहिस हे, है ना? तो संगवारी हो, नवधा रामायण के आप मन के आनंद लेवय, एदे मैं खुद आनंद लेवत हूँ मेरा, अउ आप मन ला देखाय के कोशिश करत हूँ, मस्त आनंद लेवत हूँ मेरा के संगवारी हो, मोर ब्लॉग में। राजा दशरथ हे सब मंत्री मन ला कहे लगे कि हे जेन राम के राज्य अभिषेक म जेन जेन सामान के, मंगल वस्तु के जेन जेन के जरूरत पड़त हे, वो चीज ला गुरु आज्ञा दिही, वो प्रकार से सब तुरंत करो। अइसे जोन भैया राजा दशरथ हे कहत हे, आगे का कही फेर अवइया भैया मन आप ला विस्तार पूर्वक परमपिता परमेश्वर भगवान रामचंद्र जी की अमृतमयी गाथा ला सुना के आप मन ला कृतार्थ करही। बोलो राजा रामचंद्र की जय। तब का हे संगवारी हो रे, अउ फेर ये शाम के बेरा हो गए हे, अउ ये रे लो जी ह पपीता बोल के दिस हवय, अउ हमन पपीता हफ्ता 15 दिन में खाते रहिथन, काबर संगवारी हमर बारी में हवय दो चार ठो पेड़, अउ बहुत ज्यादा फरे रहिथे, तेकर सेती इही में खात रहिथन। अउ पपीता खाना एकर सेती हमला अच्छा लगथे संगवारी हो, काबर कि ये ह, एमा मल्टीविटामिन रहिथे ना, विटामिन चीज रहिथे, जो शरीर के लिए बहुत आवश्यक है और शरीर ला हेल्दी और पौष्टिक एनर्जेटिक रखथे संगवारी हो, कोई भी प्रकार के, है ना, रोग राई होन नहीं देवय, है ना, हमर शरीर ला रोग रोधक क्षमता, है ना, प्रदान करथे और बहुत ही ज्यादा हेल्दी और स्वस्थ रखथे। एकर सेती संगवारी हो फल फूल फ्रूट खाना चाहिए। काला काला फल खाना पसंद है संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताओ। और हमन तो बहुत, हमन जानना संगवारी हो, बिहू, अमरूद, ये सब खाते रहिथन हमन। तो हमन तो बने रहे संगवारी हो ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मोर दाल के सीटी परत संगवारी हो, जेला आप मन एदे सुनाई दिस होही, अभी एदे पड़ी लगिसे। तो चलथन संगवारी हो, हमन हा बटका निसई से एदे निसे चालू करबो हमन हा, काबर मैं अभी एक भी नहीं निसे संगवारी हो। अब एदे कतका निसे संगवारी हो, एदे थोड़ा सा निसे देखे, एदे थोकन निसे। अउ तो का खाता चंचल? का खाता चंचल? हाँ, तो संगवारी हो। गाँव के रोटी संगवारी। हाँ, तो संगवारी हो, रोटी खाथे चंचल हा, मोटा रोटी मैं सुबह कन बनाए रही, रात कन के ना संगवारी हो, भात बचे रहिस थोड़ा सा, तेला मैं हा मोटा रोटी बनाए रही संगवारी हो। तो हमन ओला अंगाकर रोटी बोलथन संगवारी हो, आप मन का बोलथन कमेंट करके बताहा। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, हमर मन के बटका ल जी निसा गे। तो संगवारी हो, इही मेर हमन ब्लॉग ला एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।